ॐ शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये यस्य द्विरदवक्त्राद्या पारिषद्या परश्शतं विघ्नं निघ्नन्ति सततं विश्वक्सेनं तमाश्रये व्यासं वसिष्ठनप्तारं शक्ते पौत्रमकल्मषं पराशरात्मजं वन्दे शुकतातं तपोनिधिं व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः अविकाराय शुद्धाय नित्याय परमात्मने सदैकरूपरूपाय विष्णवे सर्वजिष्णवे यस्य स्मरणमात्रेण जन्मसंसारबन्धनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे ॐ नमो विष्णवे प्रभविष्णवे श्रीवैशम्पायन उवाच श्रुत्वा धर्मानशेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरः शान्तनवं पुनरेवाभ्यभाषत युधिष्ठिर उवाच किमेकं दैवतं लोके किं वाप्येकं परायणं स्तुवन्तः कं कमर्चन्तः प्राप्नुयुर्मानवाः शुभम् को धर्मः सर्वधर्माणां भवतः परमो मतः किं जपन्मुच्यते जन्तुर्जन्मसंसारबन्धनात् श्रीभीष्म उवाच जगत्प्रभुं देवदेवमनन्तं पुरुषोत्तमं स्तुवन्नाम सहस्रेण पुरुषः सततो स्थितः तमेव चार्चयन् नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायन् स्तुवन्नमस्यञ्च यजमानस्तमेव च अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं लोकाध्यक्षं स्तुवन्नित्यं सर्वदुःखादिगो भवेत् ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभवोद्भवम् एष मे सर्वधर्माणां धर्मोऽधिकतमो मतः यद्भक्त्या पुण्डरीकाक्षं स्तवैर्यर्चे नरः सदा परमं यो महत्तेजः परमं यो महत्तपः परमं यो महद्ब्रह्म परमं यः परायणम् पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलं दैवतं दैवतानां च भूतानां यो व्ययः स्थिता यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादियुगागमे यस्मिन् च प्रलयं यान्ति पुनरेव युगक्षये तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते विष्णोर्नाम सहस्रं मे शृणु पापभयापहम् यानि नामानि गौणानि विख्यातानि महात्मनः ऋषिभिः परिगीतानि तानि वक्ष्यामि भूतये ऋषिर्नाम्नां सहस्रस्य वेदव्यासो महामुनिः चन्दोऽनुष्टुष्टदा देवो भगवान् देवकीसुतः अमृतांशोद्भवो बीजं शक्तिर्देवकीनन्दनः त्रिसामाहृदयं तस्य शान्त्यत्ते विनियुज्यते विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम् अनेकरूपदैत्यान्तं नमामि पुरुषोत्तमम् अस्य श्रीविष्णोर्दिव्यसहस्रनामस्तोत्रमहामन्त्रस्य श्रीवेदव्यासो भगवान् ऋषिः अनुष्टुश्चन्दः श्रीमहाविष्णुः परमात्मा श्रीमन्नारायणो देवता अमृतांशुद्भवो भानुरिति बीजं देवकीनन्दनः षष्ठेति शक्तिः उद्भवक्षोभनो देव इति परमो मन्त्रः शङ्खबृन्नन्दकी चक्रीति कीलकम् शाकदं वागदाधर इत्यस्त्रं रथाङ्गपाणिरक्षोभ्य इति नेत्रं त्रिसामासामकस्सामेति कवचम् आनन्दं परब्रह्मेति योनिः ऋतुः सुदर्शनः काल इति दिग्बन्धः श्रीविश्वरूप इति ध्यानं श्रीमहाविष्णुप्रीत्यर्थे सहस्रनामजपे विनियोगः ध्यानं क्षीरोदन्वत्प्रदेशे शुचिमणिविलसत्सैकते मौक्तिकानां मालाकुप्तासनस्तस्फटिकमणिनिभैर्मौक्तिकैर्मण्डिताङ्गः शुभ्रैरभ्रैरदभ्रैः परिविरचितैर्मुक्तपीयूषवल्शैः आनन्दीनः पुनीयादरिनलिनगदा शङ्खपाणिर्मुकुन्दः भूपादौ यस्य नाभिर्यदसुरनिलश्चन्द्रसूर्यौ च नेत्रे कर्णावासः शिरोजौर्मुखमपि दहनो यस्य वास्तेयमब्धिः अन्तः यस्य विश्वं सुरनरकगो भोगि गन्धर्वदैत्यैः चित्रं रं रम्यतेतं त्रिभुवनवपुषं विष्णुमीशं नमामि शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाकारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौशेयवासं श्रीवत्साङ्कं कौस्तुभोद्भासिताङ्गं पुण्योपेतं पुण्डरीकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथम् नमः समस्तभूतानामादिभूताय बुद्धुते अनेकरूपरूपाय विष्णवे प्रभविष्णवे सचङ्कचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सहारवक्षस्थलशोभिकौस्तुभं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं छायायां पारिजातस्य हेमसिंहासनोपरि आसीनमम्बुदश्याममायताक्षमलङ्कृतं चन्द्राननं चतुर्बाहुं श्रीवत्साङ्कितवक्षसं रुक्मिणी सत्यभामाभ्यां सहितः कृष्णमाश्रये हरिः ओम् विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहवपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वशिवस्तानुर्भूतादिर्निधिरव्ययः सम्भवो भावनो भक्ता प्रभवप्रभुरीश्वरः स्वयंभू शम्भुरादित्यः पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो दाता विधाता दातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेशः पद्मनाभो मलप्रभुः विश्वकर्मा मनुस्तश्चास्तविष्टस्तविरो ध्रुवः अग्राह्यः शाश्वतः कृष्णो लोहिताक्षप्रवर्तनः प्रभूतस्त्रिककुद्धामा पवित्रं मङ्गलं परम् ईशानप्राणदत्तानो ज्येष्ठश्रेष्ठः प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी तन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्शकृतज्ञकृतिरात्मवान् सुरेशः शरणं शर्म विश्वरेता प्रजाभवः अहः संवत्सरो व्यालः प्रत्ययः सर्वदर्शनः अजः सर्वेश्वरः सिद्धः सिद्धिः सर्वादिरच्युतः
वृषा कपिरमेयात्मा सर्वयोगविनुसृतः वसुर्वसुमनः सत्यः समात्मा संहितः समः अमोघः पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनिषुचित्रवाः अमृतः शाश्वतस्तानुर्वरारोहो महातपाः सर्वगः सर्वविद्वानुर्विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदव्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकाध्यक्षः सुराध्यक्षो धर्माध्यक्षकृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहः चतुर्दंष्टश्चतुर्भुजः भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनिः पुनर्वसुः उपेन्द्रो वामनप्रांशुरमोघः शुचिरोचितः अतीन्द्रः सङ्ग्रहः सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्यः सदा योगी वीरः माधवो मधुः अतीन्द्रिया महामायो महोत्साहो महोबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देश्य वपुः श्रीमानमेयात्मा महाद्रिरुत् महेश्वासो महीभक्ता श्रीनिवासः सताङ्गतिः अनिरुद्धः गोविन्दो गोविदाम्पतिः मरीचित्तमनोहंसः सुपर्णो बुधगोत्तमः हिरण्यनाभः सुतपा पद्मनाभः प्रजापतिः अजो दुर्मर्शनः शास्त्रा विश्रुतात्मा सुरारिः गुरुर्गुरुतमोदामः सत्यः सत्यपराक्रमः अमृत्युः सर्वदुःसिंहः सन्धाता सन्धिमां स्थिरः निमिषो निमिषस्तग्वी वाचस्पतिरुदारदिः अग्रनीर्ग्रामणी श्रीमान् न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्ता विश्वात्मा सहस्राक्षः सहस्रपात् आवर्तनो निवृत्तात्मा संवृतः सम्प्रवर्तनः आहः संवर्तको वह्निर्वनिलोदरनीधरः सुप्रसादप्रसन्नात्मा विश्वसृद्विश्वबुद्विभुः सत्कर्ता सत्कृतः साधुर्जह्नुर्नारायणो नरः असङ्ख्येयो प्रमेयात्मा विशिष्टशिष्टकृत्युचिः सिद्धार्थसिद्धसङ्कल्पः सिद्धिसाधनः वृषा हि वृषभो विष्णुर्वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्तश्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुरो वसुः नैकरूपो बृहद्रूपा शितिविष्टप्रकाशनः ओजस्तेजोद्युतिधरः प्रकाशात्मा प्रतापनः रुद्धस्पष्टाक्षरो मन्तश्चन्द्रांशुर्भास्करद्युतिः अमृतांशोद्भवो भानुः सुरेश्वरः औषधं जगतस्सेतुः सत्यधर्मपराक्रमः भूतभव्यभवन्नाथः पवनः पावनो नलः कामः कामरुत्कान्तः कामः कामप्रदः प्रभुः युगादिकृद्युगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजितनन्तजित् इष्टो विशिष्टश्चिष्टेष्टः शिखण्डी नहुषो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युतः प्रतितः प्राणप्राणदो वासवानुजः अपां निधिरधिष्ठानमप्रमत्तप्रतिष्ठितः स्कन्दस्कन्दधरो धुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेवः पुरन्दरः अशोकस्तारणस्तारः शूरः शौर्यजनेश्वरः अनुकूलः शतावर्तः पद्मी पद्मनिवेक्षणः पद्मनाभोरविन्दाक्षः पद्मगर्भशरीरभृत् महर्दिर्वृद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलशरभो भीमः समयज्ञो हरिर्हरिः अतुलशरभो भीमः समयज्ञो हरिर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवांसमितञ्जयः विक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरः सः महीधरो महाभागो वेगवानमिताशनः उद्भवक्षोभनो देव श्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहः व्यवसायो व्यवस्थानः संस्थानस्थानदो ध्रुवः परमस्पष्टस्तुष्टः शुभेक्षणः रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयो नयः वीरशक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठपूरुषप्राणप्राणदप्रणवः कृतुः हिरण्यगर्भशत्रुघ्नो व्याप्तो वायुरतोक्षजः ऋतुः सुदर्शनकालः परमेष्टि परिग्रहः उग्रः संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्तावरस्तानुक्रमाणं बीजमव्ययम् अर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विन्नस्तविष्टो भूर्धर्मयूपो महामकः नक्षत्रनेमिर्नक्षत्री चमत्क्षामः समीहनः यज्ञ इच्छो महेज्यश्च क्रतुः सतां गतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुव्रतस्सु मुखस्सूक्ष्मा सुघोषस्सुततः सुहृत् मनोहरोजितक्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वापनस्ववशो व्यापी नैकात्मानैककर्मकृत् वत्सरो वत्सलो वत्सी रत्नगर्भोदनेश्वरः धर्मगुप्धर्मकृद्धर्मी सतसक्षरमक्षरम् अभिज्ञाता सहस्रांशुर्विधाता कृतलक्षणः गभस्तिनेमिः सत्त्वस्ता सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्यपुरातनः शरीरभूतभृद्गोप्ता कपीन्द्रो भूरिदक्षिणः सोमभो मृतपः सोमः पुरजित्पुरुषोत्तमः विनयोजयः सत्यसन्धो दाशार्हः सात्वतां पतिः जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मितविक्रमः अम्भो निधिरनन्तात्मा महोदतिशयोऽन्तकः अजो महास्वाभाव्यो जितामित्रप्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्दः सत्यधर्मा त्रिविक्रमः महर्षिकपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपदस्त्रिदशाध्यक्षो महाशृङ्गकृतान्तकृत् महावराहो गोविन्दः सुषेणः कनकाङ्गदी गुह्यो गवीरो गहनो गुप्तश्चक्रगदाधरः वेदास्वाङ्गोजितकृष्णो दृढः सङ्कर्षणोच्युतः वरुणो वारुणो वृक्षपुष्कराक्षो महामनाः भगवानन्दी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्यः सहिष्णुर्गतिसप्तमः सुधन्वाकण्डपरशुर्दारुणो द्रविणप्रदः दिविसुत्सर्वदुर्व्यासो वाचस्पतिरयो निजः त्रिसामासामगः साम निर्वाणं वेषजं विशक् संन्यासकृच्छमश्चान्तो निष्ठा शान्तिपरायणम् शुभाङ्गशान्तिदस्रष्टा कुमुदः कुवलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ती निवृत्तात्मा संक्षेप्ता क्षेमकृच्छिवः
శ్రీవత్సవక్ష శ్రీనివాస శ్రీపతి శ్రీమతంవరః శ్రీధ శ్రీశ శ్రీనివాస శ్రీనిధి శ్రీవిభావనః శ్రీధర శ్రీధరశ్రేయ శ్రీమాన్ లోకత్రయాశ్రయः స్వచ్ఛ సంగశ్చతానందో నందిర్జ్యోతిర్గణేశ్వరः విజితాత్మా విధేయాత్మా సత్కీర్తిచ్ఛిన్న సంశయः ఉదీర్ణः సర్వతశ్చక్షురనీశా శాశ్వతస్థిరः భూషయో భూషణో భూతిర్విశోకశోకనాశనः అర్చిష్మానర్చితः కుంభో విశుద్ధాత్మా విశోధనः అనిరుద్ధో ప్రతిరతః ప్రద్యుమ్నోమిత విక్రమः కాలనేమీ నిహావీరः శౌరీ శూరజనేశ్వరः త్రిలోకాత్మా త్రిలోకేశः కేశవः కేశిహ హరిः కామదేవో కామపాలः కామీ కాంతకృతాగమः అనిర్దేశ్య వపుర్విష్ణుర్వీరో నంతోదనంజయः బ్రహ్మణ్యో బ్రహ్మకృద్బ్రహ్మ బ్రహ్మ బ్రహ్మ వివర్ధనः బ్రహ్మవిద్బ్రాహ్మణో బ్రహ్మీ బ్రహ్మజ్ఞో బ్రాహ్మణప్రియः మహాక్రమో మహాకర్మ మహాతేజా మహోరగः మహాకతుర్మహాయజ్ఞా మహాయజ్ఞో మహాహవిः స్తవ్యస్తవ ప్రియస్తోత్రం స్తుతిస్తోత్రారణప్రియः పూర్ణపూరయితా పుణ్యకీర్తిరనామయः మనోజవస్తీర్థకరో వసురేతా వసుప్రదः వసుప్రదో వాసుదేవో వసుర్వసునాహవిः సద్గతిः సత్కృతిः సత్తా సద్భూతిः సత్పరాయణः శూరసేనో యదుశ్రేష్టः సన్నివాసస్సు యామునः భూతావాసో వాసుదేవः సర్వాసు నిలయో నలः దర్పः దర్పదో దుప్తో దుర్ధరోదాపరాజితः విశ్వమూర్తిర్మహామూర్తిర్దీప్తమూర్తిమూర్తిమాన్ అనేకమూర్తిరవ్యక్తశతమూర్తిశ్చతాననः ఏకోనైకస్తవక్కకిం యత్తత్పదమనుత్తమం లోకబంధుర్లోకనాథో మాధవో భక్తవత్సలः సువర్ణవర్ణో హేమాంగో వరాంగశ్చందనాంగది వీరः విషమశూన్యో ధృతాశీరచలచ్చలः అమానీమానదో మాన్యో లోకస్వామీ త్రిలోకదృత్ సుమేధామేధజోదన్యः సత్యమేధాధరాధరः తేజో వృషోద్యుతిధరः సర్వశస్త్రభృతాంవరः ప్రగ్రహో నిగ్రహో వ్యగ్రో నైకశృంగో గదగ్రజः చతుర్మూర్తిశ్చతుర్బాహుశ్చతుర్వ్యూహశ్చతుర్గతిः చతురాత్మా చతుర్భావశ్చతుర్వేద విదేకపాత్ సమావర్తో నివృత్తాత్మా దుర్జయో దురతిక్రమः దుర్లభో దుర్గమో దుర్గో దురావాసో దురారిహ శుభాంగో లోకసారంగः సుతంతుస్తంతువర్ధనः ఇంద్రకర్మా మహాకర్మా కృతకర్మాకృతాగమः ఉద్భవः సుందరः సుందో రత్ననాభः సులోచనः అర్కో వాయస్సనः శృంగీ జయంతः సర్వవిజయీ సువర్ణబిందురక్షోభ్యः సర్వవాగీశ్వరేశ్వరः మహాహదో మహాగర్తో మహాభూతో మహానిధిः కుముదः కుందరः కుందः పర్జన్యः పావనో నిలः అమృతాంశోమృత వపుః సర్వజ్ఞः సర్వతోముఖः సులభः సువ్రతः సిద్ధः శత్రుజిశ్చతుదాపనः నక్రోదోదుంబరోశ్వత్తः శానూరాన్లనిషూదనः సహస్రార్చిः సప్తజిహ్వా సప్తైధా సప్తవాహనः అమోతిరనఘోచించో భయకృత్వయనాశనः అనుర్గృహకృశస్థూలో గుణభృన్నిర్గుణో మహాన్ అధృతస్వధృతస్వాశ్చ ప్రాగ్వంశో వంశవర్తనः బారభుత్కథితో యోగి యోగీశः సర్వకామదः ఆసమः సమనః కామः సువర్ణో వాయువాహనः ధనుర్ధరో ధనుర్వేదో దండో దమయితాదమः అపరాజితः సర్వసహో నియంతా నియమో యమः సత్వవాన్ సాత్వికः సత్యः సత్యధర్మపరాయణः అభిప్రాయ ప్రియార్హోర్హ ప్రియకృత్ప్రీతివర్ధనः విహాయ సగతిర్జ్యోతిः సురుచిర్హృతబుద్విభుः రవిర్విలోచనः సూర్యः సవితారవిలోచనः అనంతో హుతబుద్భోక్తా సుఖదో నైకజోగ్రజः అనిర్విన్నः సదామర్షి లోకాధిష్టానమద్భుతः సనాతనతమः కపిలः కపిరవ్యయः స్వస్తి దస్వస్తి రుత్రస్తి స్వస్తి భుక్స్వస్తి దక్షిణः అరౌద్రకుండలీ చక్రీ విక్రమ్యూచితశాసనः శబ్దాదిగः శబ్దసహస్తిశిరశ్చర్వరీకరः అక్రూరవేషలో దక్షో దక్షిణక్షమినాం వరः విద్వత్తమో వీతభయ పుణ్యశ్రవణకీర్తనः ఉత్తారణో దుష్కృతిः పుణ్యో దుస్వప్ననాశనः వీరः రక్షణः సంతో జీవనపర్యవస్థితः అనంతరూపోऽనంతశ్రీర్జితమన్యుద్వయాపः చతురశ్లోకవీరాత్మా విశిదోద్యాదిశోదిశः అనాదిర్భుర్భువో లక్ష్మీः సువీరో రుచిరాంగదः జననో జనజన్మాదిర్భీమో భీమపరాక్రమः ఆధారనిలయోధాతా పుష్పహాస ప్రజాగరः ఊర్ధ్వగः సత్పదాచార ప్రాణద ప్రణవత్వనः ప్రమాణం ప్రాణనిలయ ప్రాణభృత్ప్రాణజీవనः తత్వం తత్వవిరేకాత్మా జన్మముక్త్యుదరాదికः భూర్భువः సర్వరోస్తారः సవితా ప్రపితామహ యజ్ఞో యజ్ఞపతిర్యజ్ఞాంగో యజ్ఞవాహనः యజ్ఞభృద్యజ్ఞభృత్యగ్ని యజ్ఞభుద్యజ్ఞసాధనः యజ్ఞాంతకృత్యజ్ఞగుహ్యమన్నమన్నాదయేవ చ ఆత్మయోనిः స్వయం జాతో వైఖానः సామగాయనः దేవకీనందనస్రష్టా క్షితీశపాపనాశనः శంఖభృన్నందకీచక్రీ చార్గధన్వాగదాధరः రథాంగపానిరక్షోభ్యः సర్వప్రహరణాయుధः శ్రీసర్వప్రహరణాయుధ ఓం నమ ఇతి వనమాలి గదీశాకీ శంకీ చక్రీ చ నందకీ శ్రీమన్నారాయణో విష్ణుర్వాసుదేవోభిరక్షతు శ్రీవాసుదేవోభిరక్షతు ఓం నమ ఇతి శ్రీభీష్మ ఉవాచ ఇదీదం కీర్తనీయస్య కేశవస్య మహాత్మనः నామ్నాం సహస్రం దివ్యానామశేషేణ ప్రకీర్తితం యా ఇదం శృణుయాన్ నిత్యం యచ్చాపి పరికీర్తయేత్ నాశుభం ప్రాప్నుయాత్ కించిత్ సోముక్తేహ చ మానవः వేదాంతకో బ్రాహ్మణశ్చాక్షత్రియో విజయీ భవేత్ వైశ్యోధన సంవృత్తస్యాశూద్రः సుఖమవాప్నుయాత్ ధర్మార్థీ ప్రాప్నుయాత్ ధర్మమత్తార్థీ చార్థమాప్నుయాత్ కామానవాప్నుయాత్ కామీ ప్రజార్థీ చాప్నుయాత్ ప్రజా భక్తిమాన్ యः సదోత్తాయ శుచిస్తత్కతమానసः సహస్రం వాసుదేవస్య నామ్నామేతత్ ప్రకీర్తయేత్ యశ ప్రాప్నోతి విపులం యాతి ప్రాధాన్యమేవ చ అచలాం శ్రియమాప్నోతి శ్రేయః ప్రాప్నోత్యనుత్తమం న భయం క్వచిదాప్నోతి వీర్యం తేజశ్చ విందతి భవచ్చ రోగో దుతిమాన్ బలరూపా గుణాన్వితः రోగాతో ముచ్యతే రోగాద్భక్తో ముచ్యేత బంధనాత్ భయాన్ముచ్యేత వీరస్తు ముచ్యేతాపన్న ఆపదః దుర్గాన్యతితరత్యాశు పురుషः పురుషోత్తమం స్తువన్నామ సహస్రేణ నిత్యం భక్తి సమన్వితः వాసుదేవాశ్రయో మత్యో వాసుదేవపరాయణः సర్వపాప విశుద్ధాత్మా యాతి బ్రహ్మా సనాతనం
न वासुदेव भक्तानामशुभं विद्यते क्वचित् जन्ममुक्षुजराव्याधिभयं नैवोपजायते इमं सवमधीयानश्रद्धा भक्तिसमन्वितः युच्येतात्मासु कक्षान्ति स्त्रीधृतिस्मृतिर्कीर्तिभिः न क्रोधो न तमात्तर्यं न लोभो नाशुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां पुरुषोत्तमे दौस्य चन्द्रार्कनक्षत्रं कं दिशो भूर्महोदधि वासुदेवस्य वीर्येण विदुतानि महात्मनः ससुरासुरगन्धर्वं सयक्षोरगराक्षसं जगद्वशे वर्तते तं कृष्णस्य सचराचरम् इन्द्रियाणि मनोबुद्धिः सत्त्वं तेजोबलं ऋतिः वासुदेवात्मकान्याहुः क्षेत्रं क्षेत्रज्ञ एव च सर्वाङ्गमानामाचारप्रथमं परिकल्पितः आचारप्रभवो धर्मो धर्मस्य प्रभुरच्युतः ऋषयः पितरो देवा महाभूतानि दातवः जङ्गमाजङ्गमं चेदं जगन्नारायणोद्भवम् योगो ज्ञानं तदा साङ्ख्यं विद्याशिल्पादिकर्म च वेदाशास्त्राणि विज्ञानमेतः सर्वं जनार्दनात् एको विष्णुर्महद्भूतं पृथग्भूतान्यनेकशः त्रीन् लोकान् व्याप्य भूतात्मा भुङ्क्ते विश्वभुगव्ययः इमं सबं भगवतो विष्णोर्व्यासेन कीर्तितं पठेद्य इच्छेत् पुरुषश्रेयः प्राप्नुं सुतानि च विश्वेश्वरमजं देवं जगतप्रभुमव्ययं भवन्ति ये पुष्कराक्षं न ते यान्ति पराभवं न ते यान्ति पराभवम् ॐ नम इति अर्जुन उवाच पद्मपत्रविशालाक्ष पद्मनाभसुरोत्तम भक्तानामनुरक्तानां त्राता भवजनार्दन श्रीभगवानुवाच यो मां नाम सहस्रेण स्तोतुमिच्छति पाण्डव सोऽहमेकेन श्लोकेन सुत एव न संशय ॐ नम इति व्यास उवाच वासनात् वासुदेवस्य वासितं ते जगत्त्रयं सर्वभूतनिवासोऽसि वासुदेव नमोऽस्तुते श्रीवासुदेव नमोऽस्तुत ॐ नम इति पार्वत्युवाच केनोपायेन लघुना विष्णोर्नाम सहस्रकं पठ्यते पण्डितैर्नित्यं श्रोतुमिच्छाम्यहं प्रभो ईश्वर उवाच श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनामवरानने श्रीरामनामवरानन ॐ नम इति ब्रह्मोवाच नमोऽस्तनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः सहस्रकोटियुगधारिणे नमो ॐ नम इति सहस्रकोटियुगधारिणे ॐ नम इति संजय उवाच यत्र योगीश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम श्रीभगवानुवाच अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय चतुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे आर्ताविषण्णाशिथिलाश्च पीता घोरेषु च व्याधिषु वर्तमानाः संकीर्त्य नारायण शब्दमात्रं विमुक्तदुःखाः सुखिनो भवन्ति कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यच्च सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि।